मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है। हाथ डालो, बाहर निकालो, कढ़ाई में डाल के तेल में तर के खा जाओ। वाह वाह, बहुत बढ़िया बेटा फूलू, बहुत बढ़िया। तोर नाम लिखा गे, स्कूल में भर्ती हो गे। हाँ हाँ, महू सुनाओं का मैडम, महू सुनाओं का वो कविता, वो महू जानथों। हाँ बेटा ढोलू, तहूँ सुना, तभे तो तोर नाम ला लिखहूँ रजिस्टर में। आलू के तालू बेटा कहाँ गए थे? थपरी के टोकरी में सो रहे थे। मम्मी ने काट के साग रांध दिया, मैंने खा लिया, बिहनिया हग दिया, तो रो रहे थे। अरे कहाँ टुरा मन रे, दिखत नहीं है। का होगे जी आज बिहनिया बिहनिया रे टुरा मन ला खोजत हवा? अरे वो साले टुरा मन खाली खा खा के बोकरियात हे रे। ओमन ला स्कूल में भर्ती कराहूँ कहत हूँ, स्कूल खुल गे ने। हाँ हाँ हाँ, अब खा खा के बोकरियात हे कहत हो। अतका दिन ले मैं कहत रहे हैं, झन दव पैसा, झन दव पैसा, बिगड़ जाही लइका मन कहिके, त नहीं मानत रहा। अब खा खा के बोकरियात हे कहत हे। अरे मैं का जानत रहें जी, ये टुरा मन अतना बदमाश हो जाही कहिके, लइका हे खाए कूदे मांगत हे कहिके मैं दे देत रहें पैसा ला। मैं का जानत रहें कि साले टुरा मन अतना बदमाश हो जाही कहिके। बाबू गा, बाबू गा, खाए के खाए पैसा देना गा। यहाँ दे, आगे साले भटपार मन, अब आते ही पैसा मांगत हे। हाँ, फरत हे, रुक मैं टोर के तहाँ दिहूँ तुमन ला पैसा ला। हाँ बाबू, बाबू, जल्दी जल्दी तोड़ गा, तहाँ देबे, मोला जादा पैसा देबे, हाँ गा, मैं थप ले सोचे मोला जादा देबे। देखा, तुमन ला देखा नहीं पाते हो, ये टुरा मन तुमन ला पैसा मांगत हे। ओकरे कहे झन दा पैसा, झन दा पैसा, लइका मन ला झन बिगाड़ा कहिके। ये सब तुम्हरेच कारनामा हे। बाबू गा, जल्दी देना पैसा गा, आई खाऊ खाए जाबो गा, भूख लागत हे। रहा रे, तुहर बुता ल बनात हे। बिहान नहीं पहात त पैसा मांगे चालू हो जात हे। बाबू देना जल्दी पैसा गा, खाऊ खाए जाबो। जल्दी जल्दी पैसा ला तोड़ ना गा, जल्दी दे गा, खाऊ खाए जाबो गा। पैसा वैसा नहीं मिले तुमन ला। चला स्कूल खुल गे ने, मैं तुमन ला स्कूल में भर्ती कराहूँ, तुमन ला पढ़े के लायक हो गे ने। हमन नहीं जान गा स्कूल, स्कूल अब्बड़ मारथे वहाँ के गुरुजी मन कहिके सुने हन। हाँ बाबू, भैया सही कहत हे गा, अब्बड़ मारथे गा, हमन तो अभी नान नान हन गा, नहीं जान स्कूल गा। बाबू, बाबू, मैं तो अभी दोलत पियत हवं गा, मैं तो जाबे नहीं करंव स्कूल। ये दोनों मोर भैया मन ला भेज दे, ये दोनों झन जाही, मैं नहीं जांव, मोला भूख लागे, मैं कैसे जाहूँ गा, का का दोलत ला पीहूँ। नहीं, नहीं, मैं कुछु नहीं जानूँ, तुमन ला तीनों झन ला मैं आज स्कूल भर्ती कराहूँ, मतलब कराहूँ। चला। हाँ बाबू, नहीं जान स्कूल गा, अब्बड़ मारथे कहिके सुने हवन गा। चला टुरा भागा, नहीं तो बाबू आज स्कूल में भर्ती करा के रही रे। हे, देखत हा, बटपार मन भागबो कहत हे, रहा टुरा तुमन ला बतात हवं अभी। ए बाबू, गोदे थो न गा, उल्टी उल्टी लागत, गोदे थो न गा, उल्टा कर देहस गा। ए बाबू, थो न गा, पेट पूरा ही बनात हे गा, कब के धर दे, थो न गा। अब नहीं छोड़ों तुमन ला, सीधा स्कूल में लेके छोड़िया। ए दादा, लागत हे आज तो लइका मन ला घिल्ला घिल्ला के पीट कान ला छोड़ देही रे। अरे टुरा हो, मैं सुने हवं बे, स्कूल में ना एकदम झक्कास मैडम आए हे नवा कहिके। हव बे, महू सुने हवं नवा मैडम आए हे तेला। निपोर घोले, आजकल देखत हस स्कूल मन में नवा नवा मैडम मन आथे एकदम झक्कास झक्कास। अउ हमर जमाना में ओ साला टकला टकला गुड़ाखू करा गुरुजी मन पढ़ाए, पढ़े के एको ठन मन नहीं लागे। ओकरे अब तो जादा नहीं पढ़े के हम, चौथी पढ़ के छोड़ दे हमन। हव बे भठेलहा, सहीच कहत हस। ओ साले टकला गुरुजी मन गुड़ाखू ल मुंह में भर के आए, अउ का कहे का नहीं कहे कुछु समझ नहीं आए बे। ओकरे से लागे तो हमन नहीं पढ़े के। अबे चला ना तबे, स्कूल के मैडम ला देख के आथन, कैसे दिखथे तेला। चल बे साले, मैं सुने हवं मैडम मन झकास रथे, लेकिन अब का मरकनही रथे कथे बे। देख देखा डारही ना, हमर पूरा कुला ला ना लाल कर दिही। चल बे, ओतकी तो मरकनही नहीं होही, फोकट में डराथस। सही कहत हे, चल ना देख के आबो, कैसे दिखथे मैडम तेहा, सही में झकास हे बे, कैसे तेला। अबे, अबे, देख तो बे, ओ खोलबहरा कका हे का रे? अबा बाबा, ए खोलबहरा कका तो रे, लेकिन ये कका टुरा मन ला कहाँ घिल्ला देथे रे? टुरा मन पूरा रो मरत हे। अरे कका, ये कहाँ लेके जात हे टुरा मन ला गा? घिल्लात घिल्लात गा, टुरा मन रो मरत हे, छोड़ दे ना गा। नहीं छोड़ंव रे, रोन दे ये टुरा मन ला। ये टुरा मन खा खा के ना बोकरियात हे। ये मन ला स्कूल में ना भर्ती कराए लेगत हंव। नहीं जान स्कूल कहत हे, ओकरे अब घिल्लात घिल्लात लेगत हंव। अरे अरे कका, इसनहा कोन लेथे का घिल्लात घिल्लात का? देख तो पूरा पीठ कान छोला गे ना बेचारा मन के, छोड़ दे गा। नहीं नहीं नहीं, पीठ कान छोला जाए चाहे कछु हो जाए, आज तो मैं स्कूल भर्ती कराच के रइहूँ। अरे कका, ते तो लइका मन ला मार डारबे कस लागत हे गा, पढ़ाई के नाम में। तुमन नहीं जाना रे लइका हो, ये टुरा मन ना अब्बड़ बदमाश हो गए हे। अभी छोड़न दे, कूदत कूदत भाग गए हे। अब पीठ कान छोला गे ने कहत हंव। आज तो किसी भी हालत में टुरा मन ला मैं भर्ती कराच के रहंव। खोलबारा कका जी, अबगा निर्दयी हे। देखत हस, टूरा मन ल पूरा घिल्लात घिल्लात देथे, पीठ कान छोला गे टूरा मन के। अब्बड़ रोथे टूरा मन रे। अरे भटेला, कका ह तो स्कूल जात हे, हमू मन तो मैडम ला देखे जाबो कहत हे। चले ना रे, कका के पीछू पीछू रे। ए टूरा मन ला भर्ती करात रही ना, त हम मन डोंग डोंग के देखबो मैडम ला। चली, चली। हाव, हाव बे, सहीच कहत हे। ए टूरा मन ला ना भर्ती करत रही ना, त नइ देख पाही मैडम हा। त हम मरकरीन रहे चाहे कछु रहे, बाहर जाबो, देखे पा जाबो। चल, चल, जल्दी चल, चल, चल रे भटेला, कूद रे। अरे मैडम, ले वो, ए टूरा मन ला भर्ती कर ले तोर स्कूल म। ए दाई वो, अब्बड़ पिरात हे, पीठ कान पूरा छोला गे, ए दाई वो। पूरा पीठ कान छोला गे, लहू लहू हो गे, ए दाई, ए दाई वो। अरे, अरे, कौन हो तुम? और लइका लोगों को कैसे घिलाते हुए खिला रहे हो? लइका लोगों का पूरा पीठ कान छोला गया है, पूरा लहू लहू हो गया है। मैं ए टूरा मन के ददा हूँ मैडम, ए टूरा मन ला ते तोर स्कूल में भर्ती कर ले। अब्बड़ तपई हो गे हे टूरा मन, बात बोला नहीं माने। बिहनिया ले खाली लफाड़ू बन बाहिर घूमत हे, अउ पैसा दे ना गा बाबू, पैसा दे ना गा बाबू, खाली पैसा मंगई ये मन के। ये मन पढ़े के लायक हो गे ने, ये मन ला ते तोर स्कूल में भर्ती कर ले। अरे वो तो ठीक है, अगर तुम्हें इन लइका मन को भर्ती कराना था स्कूल में, तो इन लइका मन को रेंगाते हुए ले आते, घिल्लाते हुए क्यों लेके आए हो? देख रहे हो, बेचारों का पूरा पीठ कान छोला गया है, लहू लहू हो गया है। अरे मैडम, तै का जानबे वो, ये लइका मन के बदमाशी ला, रेंगत रेंगत आतिन, त महू ल शौक नहीं है, ये टूरा मन ला घिल्लात लाने के। नहीं, यही ने सोच बाय, ओकरे बर घिल्लात लाने हे मन ला। अब भर्ती कर ले तोर स्कूल में मन ला। अरे लइका लोग, चलो तो जल्दी से ठाड़ हो तो तुम लोग। ये दइयो, अब्बड़ पिरात हे वो। आहा, देखो तो लइका लोगों का पूरा पीठ कान छोला गया है, पूरा लहू लहू हो गया। अरे लइका लोग, पिरा रहा है रे तुम्हारा पीठ में? हो गे वो मैडम, रहन दे, झन पूछ तैं हर। देखत हवस हमर बाबू हमन पूरा घिलात घिलात लाने हे। तैं हर कहत हस, पूरा पीठ कान लहू लहान हो गे ने कके, त पिराही नहीं वो। अरे, अरे, वैसा नहीं गोठिया रही हूँ रे। अगर ज्यादा पिरा रहा होगा, तो स्कूल में मलहम है, लगा दूंगी बोल रही थी। रहन दे मैडम, भई गे, नहीं लागे तोर दवाई ला। रात में माटी तेल लगा के सुतबो, बिहान के पहाड़ ले पूरा चातर हो जाही। माटी तेल? ये माटी तेल क्या होता है? और माटी तेल को क्यों लगाओगे? अरे, तोला मैडम कोन बनाइस तो? ते माटी तेल काला कथे तेला नहीं जानस। अरे, कैसे गोठिया रहे हो रे तुम लोग रे? देखे मैडम, कहे ना वो, ये टुरा मन अबगा बदमाश हे वो। माटी तेल नहीं जानस वो, केरोसिन ला कथे माटी तेल वो। ऐसा गोठियाओ ना रे, केरोसिन को माटी तेल बोलते हैं बोल के। मेरे को ना छत्तीसगढ़ी गोठियाना ज्यादा नहीं आती है। अरे लइका लोग, माटी तेल को घाम लगाने से छोड़ देता है रे? छोड़ देथे, रात के लगा के सुतबे, बिहान के पहाड़ ले पूरा चातर कर देथे। अरे माटी तेल को कैसे करके लगाते हैं बताओ ना रे, मेरे को भी लगाना है। भई गे मैडम, रहन दे, तै झन लगा, तोर घाव नहीं छोड़े माटी तेल में। हाँ, काबर? क्यों नहीं छोड़ेगा मेरा घाव माटी तेल में? अरे, अरे मैडम, गुस्सात काबर हवस? तुमन कहाँ पैसा कौड़ी वाला आदमी, तुमन कहाँ माटी तेल लगाहा हो? तुमन मलहम मलहम लगाव, वीआईपी, वीआईपी, माटी तेल नहीं छोड़े तुम्हर घाव ह। अरे मैडम, तेह कहाँ ए टुरा मन के माटी तेल फाटी तेल के चक्कर में पड़े हस ओ? सोच बाय मन के नाम ला लिख रजिस्टर में, जल्दी भर्ती कर अउ बैठार के पढ़ाए मन ला। ओ, हाँ, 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 चलो बताओ, इन लोगों क्या नाम गाम है तो? आघू में खड़े हे ना, तेकर नाम हे चिंगरी, ओकर बाद हे ढोलू, ओकर बाद भोलू। हाँ तो चल बेटा भोलू, मोला ते एक ठा कविता सुना के बता, फिर तोर नाम लिखूं। मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ डालो बाहर निकालो, कढ़ाई में डाल के तेल में तर के खा जाओ। वाह वाह, बहुत बढ़िया बेटा भोलू, बहुत बढ़िया, तोर नाम लिखा गे, ते स्कूल में भर्ती हो गया। हाँ हाँ, महू सुनाओ का मैडम, महू सुनाओ का वो कविता वो, महू जानत हों। हाँ बेटा ढोलू, तहूँ सुना, तभे तो तोर नाम ला लिखों रजिस्टर में। आलू के तालू बेटा कहाँ गए थे? थपड़ी के टोकरी में सो रहे थे। मम्मी ने काट के साग रांध दिया, मैंने खा लिया, बिहनिया हग दिया, तो रो रहे थे। कैसे मैडम, कैसे लागिस मोर कविता? एकदम मस्त कहे हों ना? हाव, हाव बेटा, एकदम मस्त कहे हस रे। ले, ले, तोरो नाम लिख लेथों रजिस्टर में। अब चल बेटा चिंगरी, अब तोर पारी आगे, तैं सुना। मैं तो अभी गोलत पियत हों मैडम, मैं कथू नहीं जानों, मोला भूख लागत हे, मैं गोलत पिए जात हों मैं हा। कैसे का? ते गोलत पिया लइका ले आने हस, ढोलू भोलू भर्ती कर ले हों, ये चिंगरी ते वापस ले जा, बेचारा भूख लागत हे, गोलत पियों कहत हे, ते ओला ले आने हस ता। दबातेंव रे, गोलत पियत हों के हों ता। चल गा बाबू, हमन घर जाबो, मोला भूख लागत, मोला दौलत पिए बर। चल, चल। ठीक हे भैया मन, तुमन बढ़िया पढ़ियो हाँ, मोला भूख लागत हे, मैं जात हों दौलत पीहूँ हाँ। ठीक हे, तुमन बढ़िया पढ़ियो, अउ मैडम ला परेशान झन करहो। देखत हस टूरा हा, नान भूटी लइका ह गोरस पियत हों कके बहाना मार दिस मैडम करा। चल तो घर में तोला बतात हों।